समाज बाबा स्वामी के बाग शिक्षा तने भोजन क्या गेलकै। स्वामी स्वामी ये घना घोर जंगल में शिक्षा आवाज दे रहलै। लागै छै स्वामी के ये घना घोर जंगल में स्वामी के बाग शिक्षा खा गेल। लागै छै स्वामी के घना घोर जंगल में कुछ भोजन काल एहो ककरा मुंह देखाबै ले धर्मराज बाबा। घना घोर जंगल में पाक शिक्षा आबाद दार मर जबई लेकिन पॉपी नगरी के लौट के नहीं जबई। आई पॉपी के सीमान पर प्राण के तेज देवे लेकिन पॉपी नगरी के लौट के नहीं जबे। कहते जबै के हमें दे पराना। देखियो सती अबला पोपी के सीमान पर रोदन कर रहलिया। आज सती अबला के पोपी के सीमान से घुरा के पोपी पुर के देबै तऽ भए सकै छै सती अबला प्राण भी दे सकैया। आय हम बतोही के रूप धा करके आय जब से सती अबला के पोपी पर घुमा के आपस कर देती। आहो चलिए हो समाज भाई चललिए पोपी। हे हो दुनिया दुनिया बतोहिया दुमारैया पोपी। हे भागल, हे भागल, तोरा कोन दुख विपत पड़लै? आज तू पोपी के सीमान पर ये जंगल में रोदन कर रहल छ। हेलो बाबा बटोही हो, हाँ। ए दुनिया में बर बर दुख गजब भेल। बाबा हो, हमरा लाग के धर्मराज बाबा दुश्मन मुदय बन गेले। अहाँके कहने से कुछ नहीं हेतै बाबा। हे भागल, जब तक तू ये पोपी के सीमान पर तू नहीं कहबा तो तोहर दुख केना हर सकै छै? बाबा, हाँ। ए दुनिया में हमर दुख के कोई नहीं हेर सकले बाबा। हमरा लाग के धोबराज बाबा दुश्मन मुदय बन गेल बाबा। हाँ। रातिए एलिए बाबा, गौना करा के स्वामी गोपी नगरी के लेल नहीं देखलियै। जय हो, जय हो। स्वामी चोरा के भाग गेलै बाबा। स्वामी जिंदा हेतै कि मरि गेलै कि बाल शिक्षा रहो जे निकाल लेलखिन बाबा। केना के मुँह देखाबै ले पोपी के जेब? हे भागल, आ पोपी के सीमान पर तू रोदन नहीं करी। ई घना घोर जंगल छियै, एहि जंगल में बहुत सा बाघ सियार रही है। देख लो। बाबा। हाँ। एहि जंगल में बहुत सब जानवर रहैया। एहि जंगल सीमान पर देख लो केना केना गरज रहल छै। बटोही बाबा हो, भले ये दुनिया से चल जेबै बाबा, एहि संसार में जे नदी में नैया छै, नैया के खेवैया नहीं, जे पत्नी के पति नहीं छै बाबा, ओकरा दुनिया में रहना बेकार बाबा। हे भागल, भगवान पर तू भरोसा कर, सबके बेड़ा पार करे वाला वह परमात्मा छियै। हे भागल, जा तू ये जंगल में रोदन न करी। हे भागल, तू पहुंचीपुर नंद ग्राम तू लौट के चल जा, ए जंगल में रोदन न करिया भागल। बाबा देख लो बटोही बाबा, हाँ, पोपी नगरी के लौट के नहीं जेबै बाबा। किया? स्वामी के कारण सासू माँ कहते गे ये लक्ष्मी के कोन कुकरम जा के ये ले कि तोरा एते हमर बेटा के पिसा गेले। के ये लक्ष्मी एक स्वामी तोरा से नहीं घुरले बाबा। हाँ, सासू माँ गजन करते बाबा। हे भागल, तू लौट के तू पॉपीपुर नंदग्राम तू चल जा, आय धर्मराज के तू निज दिन तू पूजिया, धूप बत्ती अगरबत्ती जलैया, दू मूर्ति साधु महात्मा के तू डेली जमैया, भोजन करैया, और तू अपना सास माता के तू पूजा करिया, सेवा करिया। हे ये भागल, तोरा दुआ प्रताप से तोहर स्वामी कभी न कभी लौट के जरूर एता। हे ये भागल, जा तू रोदन न करी पोपी के सिवान पर। ठीक छै बाबा, ए दुनिया में जकरा कोई नहीं ओकरा ला के भगवान होइए। जरूर होइए। ठीक छै, अहाँके बात पर हम पोपी नगरी के लौट के जाइ छी बाबा। दुख गजन खेत के 12 बरस बिता लेबै बाबा। हे भागल, कतनो तोहर सासू माँ बात कहता, दूगो बात सही के अमल लगा लिया सासू माँ के, तू कभी कोनो बात नहीं कहिया। जाय भागल। ठीक छै बाबा, हम पोपी नगरी के लौट के जाइ छी। जा, लौट के चल जा। आए आए भैया हो चलल हो कनिया अपन हो भवनमा चललै बेटा। भैया चलल कनिया याना ओ भवनमा चलल ना। भैया चलल हो कनिया अपन हो ससुररिया चललै रे। भैया चलल कनिया याना ओ ससुरा चलल ये। भैया ये हरि हेलो हेलो हेलो। हे श्रोता समाज, हमरे नाम लागैए जयमन प्राणी। कथी जयमंत रानी? जयमन प्राणी बाबू। रानी के? हाँ बाबू। हे हो बाबू, पूछी त ककरो कोने कल तू रानी लागे छी के सुखलहिया। बाबू। ऐ। बेटा, रानी रानी होइए। ओ एक हेते तू रली के ना। बाद में बता दो बाबू। ना, अभी ये बता। तोरा बाद में बता दे। हे गे, लोग लोग के खा खा के दुबरा गेल, लोग खा खा के मटबै छै। हे श्रोता समाज, हमरे नाम जयमन प्राणी लागैए, पंपापुर में घर लागैए, से न तया घैला में पानी है आ नहीं गगरी में पानी है। आज सलखी नौरी के चौघटिया इनार पर भेजबै, से न ते आवाज लगाबै छियै कि सलखी है कते। हाँ, ज्ञान भाई। रानी माया। हेलो। हरि ओम, हरि ओम। हेलो हेलो। एक एक। आ hello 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 hello. आ एक रानी माया। एक। हम बोल ने। हे गे। हाँ। आइ बुझै छौ के तोहर मुँह कान टेढ़ छौ। एने सुन ने। किया छै टेढ़ गे? आइ बाबू एकरा घर में धूल धूसा चल। हे गे। खूब मार मारलकै यौ एकर पुतोहु। एकरा मारलकै यौ? हाँ। एने सुन ने, हे गे, सल्फी ला कत गेलो? ए गे। जीतै छै नहि तब ओ भिड़ जाइ ई छै। बात के बहलाबै छै गे। मारलको तऽ कहिल मारलकै। अरे हमरा के छै मारे वाला? हे बे, कहै छौ कुछ नहीं। बिसरि गेली। भूल गेली। हे गे दाय। की गे? तू मजाक नहीं करिए दाय। मजाक नहि करै एने छियौ। सुन ने। की? तू सल्फी दा के मजाक लागे। अच्छा, ठीके छै, 10 बोला दै छियौ। बोला। आ आगे बा बहिना एक जलदी तेरा एक रानी मयो नगदी एक हे के पता नहीं की करैया ए ये रानी माँ। हाँ। अच्छा बोलियो, कौन चीज ला बोललिए? हे के ननकी, हे के न घना में पानी है अने गगरी में पानी है। रानी माया। हाँ। गोर लागे छी तोरी ना। हे गे, की बोले छी तू? कहलिए रानी माँ गोर लागे छिए। से तो तू नहीं कहली। रानी माई को कहलिए रानी माँ गोर लागे छिए तोरी नानी के। आप सुना हो एकर गप सुनो। हे गे, के ना बोले छी? हे गे। हाँ। ओकरा कते आलू खिएलिए? हे गे, ये आगे भी ओकरा। हे गे, एना नहीं आवे वाला छै। तब केना एतौ? बहना के बड़ा देर लागल। ओने से लो तऽ करने केना लो, एना करने लो। हे गे, कतऽ रही गे? रानी माँ। हाँ। तोरे मालिक साहब गिर नहीं गेलो रखे। की भेलै? तोरे मालिक साहब गिरलो ने कुर्सी पर, सोकरे लाग गेलियो घर में। आ बुझा कर गप सुनो। बड़का बार यो गे। हे गे, तोरा लाजो लागै छौ? ए गे रानी। हाँ। के भैंसुर लागती हो? कोई लागते तोरा ओइसे कोनो हे गे, छौ? आ पूछे छै तऽ बतबै नै छी। गिरलो। आगे? के रियो? तोरे मालिक साहब रे। हे गे, बेचारा के चोट लग गेलै, देखैयो टाल ले गेलै गुड़िया। तू की करे रही? हमे रहिए जाय सुन कते रहिए। ए गे। हाँ। अच्छा, ई शोभा दै छै बाबा? अपना तऽ लहंगा पिन्हने छी, बुढ़वा के मुँह कान झरल। हे गे, तोरा कथी ले बजलियो? तू यहाँ कहे ले रही? कथी ले बोलली? हे के सलखी दान, अने घैला में पानी है अने गगरी में पानी छो, से हे गे, नहीं। नै छो तऽ कॉल छै जोन ले ले। जो जो घटिया इनार से पानी लाया। हे गे रानी में, हाँ। जो घटिया इनार कथी ले भेजै छी? हेबे कॉल छै सामने में, फटसना भरि के दै छौ। नहीं रे। ओइ में तू नै पीबी। आ नहीं तऽ मास्टर साहब के की नाम छियै? मास्टर साहब के कुलदीप बाबू नाम छियै। कुलदीप बाबू के जो कहिया दादा पानि भरे ला। एहने सुन सलखी दान, तू जानै छी ने तोरा चौघटिया इनार जा पड़े छौ, तब के ना बोलै छी? ई रोज रोज कहै छी चौघटिया इनार जो, ककरो जोनो आर छियै? हे गे सलखी दान, जब जब तू छिहिन दाय तब तक चौघटिया इनार पर जा पड़तौ। कहिया नहि रहतै से कह। तोहर कहै के मतलब की छौ, स्पष्ट कर। की कहली? कहिया नहि रहतै? अरे बहुत तैयार, एक महीना रहतै। एक महीना में बात कतऽ जेतै गे? हे रे। हाँ? ओते बात नहीं बनाबी। अब बता देबी तऽ की हेतै? हमहूँ जानि जेबो गे। सलखी। हे गे। की चेरे? एकरो लगन लागि गेलौ। अब तू जे बुझी। ओ तें अच्छा, सहिए कहले। रानी माँ। हाँ। अच्छा, एहि साड़ी के लायक तोहर देह छौ? की कहली? ई लहंगा वाला साड़ी जे पिन्हली, एकर लायक देह छौ तोरा? एना पकड़ने रहै छी। हे गे, हमें कुछो करने से तोरा छो जरूरी? आगे एना के छोड़ दे। एक बेर कतऽ बाबू पानि भरि के लाव, एक बेर कतऽ बुढ़वा गिरले, उठा के घर ला जो। पानि लाबे ले नहीं जेबही? से कह ने, तू नहीं जेबही? अकरा एगे। सबटा रे बा। हे जल्दी गे। सुना दे दोनों बहिन। हे गे रानी माँ। हाँ। ई सब सब सुनी ने। ई जाने छै किया बतलू छै? किया? ई जनमबो करे रहे तऽ बतलुए रहे। आप चुप भा, एकर गप सुना। हे भगवान। से तू केना जानि गेली जे बतलू रे? ई जनमे रहे तऽ हम डिबिया लए के खड़ा रहियै। हाँ हो। सब पुते आवे वाला बाबू एकर गप सुना के जे तू जल मरी हम डिबिया लगा खड़ा रही। अयो मास्टर साहब कोन छे हे यो एकर गप सुनियो। मास्टर के ए छोरी के संस्कार नै छौ, एकरा एकरे लगा के छोड़ दिया, पढ़ा लिखा देतौ। हे गे तू कना का जान ली जे हम जन्म रहिए तू डिबिया लगा खड़ा रही से तोहर कते उम्र छौ? ऊ नहीं कहलियो गे। तब बड़की कहले की हां जे रानी माँ जन्म रही त डिबिया लगा खड़ा रही अपना आर के। अब बड़की बता देली। हे गे अच्छा जब तू देखली जन्म रे डिबिया लगा खा रहे थे केना खा रहे से कहता? काने रे केना एना काने रे केना? एना काने रे। हे गे की तू करे छी? जब एक लाख दे देलियै त घर दऽ के चुप भए जाइ। हे न सुनले। अच्छा हे हे रानी माँ आ ई केना जन्मले पूछी त? पता नहीं एकरा भगवान कोन जन्म दे देलकै। तोरा कोन भगवान जन्म देलकौ? जानै छियै एगो बात? की? हे रे जे दिन में जन्म ले रहे तोरा पाँचो नाम जन्म देलकौ। जे दिन में ई जन्म ले रहे हे गे ई हाथ लागल नहीं देतौ, एकरा भेज भेजिए दई ई जते जते हाथ लागे नहीं देते। जते रहतौ ओते माथा भुकेतौ, भेज एकरा। सुनो, जल्दी जो दोनों भाई। एगे रानी माँ हाँ सगरी कहाँ छौ? हवा जो का जो पानी जो का चली है। कहै छौ गगरी कहाँ छौ? तो गगरी मांग ले, गगरी लाया घर से, बुझले ने? हे गे काल के गगरी देली रहता की भेलै? की कर ली? ए हो की कहबो जदि की कहै छै खाय नहि मिलै छै तऽ मटकुरियो के पीस पीस के खाइत रहै छै। हे गे, हे जल्दी सुना गगरी लाया बेटी जो जल्दी। एगे रानी माँ हाँ मंगा दे। गे तोरा कते कहै छौ जल्दी? एगे हाँ घर में स्वामी वेदन है एक लोटा बेटी का कृपा कर। एगे हाँ एगे रानी माँ बोल ने। ठीके छै जाइ छियौ। ठीक छै जो। हे के भाईजी हाँ गे देखियो ऊपर चलना कते स्पीड से। आए, बाबू कोरिया बरो के जो घर दिस खोलबो तो सलपट्टा ते दवा छियो। आए आए हे के भाईजी हाँ गे पहले बुढ़िया मैं सो जोइनार पर जा रहे गे। हाँ गे कुलदीप बाबू मास्टर साहब पढ़ावे रहे। हेलो ए हो गमछी वाला चाचा। तोहर दादा छियो? कहलिए चाचा त लगा छौ तोरा दादा। तोहर चाचा छियो? त के हेतौ? पहिलका बुढ़िया मैं सो जोइनार पर जा रही हो, बटगबनी गावने जा रहे। केना के? आए अब रे तभिर सरवर देवा कोली धन बोले असल की लल कैसे ना।